बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद वअला आलि मुहम्मद। सब तारीफ़ें अल्लाह जल्ला शानुहु की ज़ात बाबरकात के लिए, लातदाद अनगिनत दुरूद व सलाम प्यारे आका हज़रत मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ात तैयबा के लिए, आपकी अहले बैत अतहार अलैहिमुस्सलाम के लिए और आपके जान निसार सहाबा इकराम रिज़वानुल्लाह ताला अलैहिम अजमाइन के लिए अल्लाह रब्बुल इज़्ज़त की बेशुमार अनगिनत रहमतें अल्लाह ताला के नेक बंदों पर आमीन सुम्मा आमीन। मुअज़्ज़ज़ ख़वातीन व हज़रात, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आज जो मैं अपने ऑडियंस के लिए और अपने नाज़रीन इकराम के लिए जो वजीफ़ा पेश करने लगा हूँ, वो एक ऐसा 1 मिनट का एक रूहानी हिसार है, एक रूहानी लॉक है, हिफाजती हिसार है, जिसे हिसारे अजीम आप कह सकते हैं। बहुत बड़ा हिसार है ये। 1 मिनट का हिसार है जो आपने करना है अपने बच्चों पर, अपने अहलो अयाल पर, अपनी आल औलाद पर और अपनी फैमिली के ऊपर। अपनी फैमिली की हिफाजत के लिए, अपने आप की हिफाजत के लिए, अपने बच्चों की हिफाजत के लिए और अपने अहलो अयाल की हिफाजत के लिए फजर की नमाज के बाद सिर्फ 1 मिनट का ये अमल आपने करना है। ये ऐसा है जो आपके अहलो अयाल की हिफाजत के लिए, जादू जिन्नात काले इल्म से हिफाजत के लिए, नजर बद से हिफाजत के लिए, सेहर से हिफाजत के लिए, आसेब से हिफाजत के लिए एक बहुत बड़े रूहानी लॉक का काम करेगा, एक हिसार का काम करेगा, एक आहनी दीवार जो जमीन से लेकर आसमान तक खड़ी हो जाएगी, जिसकी वजह से, जिसके सबब से इंशाअल्लाह ताला जादू जिन्नात काला इल्म नजर बद और हासिदीन का हसद और उनके बिछाए गई रूहानी सुरंगें और रूहानी चालों के जो उन्होंने जाल बिछा रखे हैं, उन जालों में आप फंसेंगे नहीं, जकड़ेंगे नहीं, काबू में नहीं आएंगे। बहुत ही खूबसूरत ये रूहानी हिसार है। इसे हर किसी को इजाजत है करने की। कमेंट में आपने सल्लल्लाहु अलैहि वआलिहि वसल्लम जरूर लिखना है। जो भी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ात पर दुरूद पाक लिख कर भेजेगा, इंशाअल्लाह ताला उसकी इसकी खुसूसी इजाजत हो जाएगी। आप अपने अहलो अयाल की हिफाजत के लिए, रूहानी तौर पर हिफ्ज़ो अमान के लिए, आपने इस दुआए मुबारका को, इस अमले मुबारक को सिर्फ 1 बार करना है। रोजाना 24 घंटों में सिर्फ 1 मरतबा, 24 घंटों में सिर्फ 1 मरतबा ये रूहानी हिसार जो करेगा, परवरदिगार आलम की तरफ से एक इतना मजबूत रूहानी निज़ाम उसके गिर्द कायम हो जाएगा, जिसकी वजह से उसको किसी किस्म का कोई खतरा लाहक नहीं रहेगा। जिस तरह ज़ाहिरी दुश्मन है, इसी तरह बातनी दुश्मन भी बहुत ज्यादा होते हैं। अब बातनी दुश्मन क्या करते हैं? वो जादू चलाते हैं, वो जादुई काम करते हैं। आजकल जादू चलाने वाले बहुत ज्यादा हैं। उतने लोगों का भला करने वाले नहीं जितने लोगों का तबाह बर्बाद, बेड़ा गर्क करने वाले। ऐसे खबीसुल फितरत, ऐसे दयूस जादूगर, बेईमान जादूगर जो पैसों की आड़ में, पैसों के बलबोते पर, पैसों की वजह से, मालो दौलत की वजह से वो दूसरों का बेड़ा गर्क करने पर तुले हुए हैं। और हमारे ऐसे भोले भाले लोग जिनके पास दीन की खिदमत के लिए, अपनी आकबत संवारने के लिए, अपने मुसलमान बहन भाइयों की मदद करने के लिए तो कुछ नहीं है, अलबत्ता जादूगरों के पास जाकर जादू करवाने के लिए उनके पास माल बहुत ज्यादा है। ऐसे लोग खुफिया तरीकों से साजिशें करके वो चलाते हैं जादू के वार, और उल्लू के ऊपर, उल्लू के खून के ऊपर, और इस तरह मुख्तलिफ जानवरों के खून के ऊपर, ऐसे ऐसे जानवरों के, कुत्ते की सिरियां, बिल्ली की सिरियां, इनके ऊपर वो जादू करते हैं और जादू करवाते हैं। इस तरह तस्वीरों के ऊपर जादू करते हैं, करवाते हैं। तो ये लोग
اللہ رب العزت ان کو ہدایت دے، اور اگر ان کے مقدر میں ہدایت نہیں تو میری دعا ہے، اور اس دعا میں آپ نے آمین ضرور لکھنا ہے اور کمنٹ میں آمین کہنا ہے کہ اللہ تبارک و تعالیٰ پتہ نہیں کس کی آمین کی برکت سے مجھ گناہگار کی دعا کو بھی اللہ قبول فرما لے۔ تو میں تو دعا کرتا ہوں کہ اللہ تعالیٰ ایسے لوگوں کو ناکام و نامراد فرما دے، اور اگر ان کے مقدر میں ہدایت نہیں تو اللہ انہیں نیست و نابود فرما دے۔ جو امت مسلمہ کا برا کرتے ہیں، جو امت مسلمہ کو تکلیفوں میں ڈالتے ہیں اور انسانیت کا برا چاہتے ہیں، ایسے لوگوں کو اللہ رب العزت ہدایت عطا فرمائے، اور اگر ان کے مقدر میں ہدایت نہیں ہے تو اللہ تبارک و تعالیٰ ان کا بہتر فیصلہ فرمانے والا ہے۔ تو آپ نے اپنے اہل و عیال کے لیے، اپنے لیے روحانی اور حفاظتی حصار، امن کا حصار قائم کرنے کے لیے آپ نے یہ دعائے مبارکہ صرف ایک مرتبہ پڑھنی ہے۔ میرے ساتھ آپ اس کو پڑھ لیجئے، آپ روحانی حصار میں فوراً آ جائیں گے۔ ابھی دعا پڑھیں، ابھی آپ روحانی حفظ و امان کے حصار میں آ جائیں گے، اور روزانہ فجر کی نماز کے بعد یہ معمول بنا لیں۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ انا للہ و انا الیہ راجعون، حسبنا اللہ و نعم الوکیل، ما شاء اللہ لا قوت الا باللہ، لا الہ الا انت سبحانک انی کنت من الظالمین، فاستجبنا لہ ونجیناہ من الغم وکذالک ننجی المؤمنین۔ یا حافظ یا حفیظ یا لطیف لما یشاء انہ هو العلیم الحکیم۔ اس دعائے مبارکہ کو صرف ایک مرتبہ اور ایک مرتبہ درود پاک اول آخر یہ پڑھ کے اپنے ہاتھوں پر اس طرح سے پھونک لگائیں، اور اپنے سر پہ پہلے پھیریں، پھر اپنے چہرے پر، پھر اپنے سینے پر، پھر اپنے کندھوں پر، اور اس کے بعد پیٹ پر، اور پھر پورے وجود کے اوپر جہاں تک آپ کے ہاتھ پہنچ سکتے ہیں۔ یہ روحانی حصار برائے حفظ و امان، اپنا اور اپنی فیملی کا خدارہ بھلا کیجئے، اور ان کو نظر بد کی، جادو جنات کی ہلاکت اور تباہی سے بچانے کے لیے اس حصار کو آج ہی شروع کر دیجئے، اور اس ویڈیو کو اپنے تمام عزیزوں اور پیاروں تک ضرور بھیجئے تاکہ دوسروں کا بھی بھلا ہو جائے۔ کر بھلا ہو بھلا ہوتا ہے، بھلے کا بھلا اس مبارک کاروان میں اور اس قافلے میں اور اس مشن میں ہمارے ساتھ قدمے دامے درمے سخنے آپ آگے بڑھیں اور دستے تعاون دراز کریں۔ اللہ رب العزت آپ کے لیے تمام راہیں کشادہ فرما دے، جو منزلیں آپ پانا چاہتے ہیں اللہ اس کے رستے آپ کے لیے آسان فرما دے۔